डोगरें दा ऐ भई ग्रांऽ दा उठी 4 दिन बंदा शैह्र रेही जा ते केह् पता ग्रांऽ जंदे गै ओह् अपनी गै भाशा लेई पवै बोलन। हिंदी, में लीडर बड़े दिक्खे न, हिंदी बोलङन, लेकिन उच्चारण डोगरी कोला बी भैड़ा। भई अगर नेईं तुस बोली सकदे, नेईं तुसेंगी हिंदी बोलना औंदी ते डोगरी बोलो ना भाई। हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी ऐ मां। दादी थाह्र दादी ऐ ते माऊ थाह्र मां। कताब असें इक कड्ढी लेई, एह् असें अपनी दूई डोगरी कताब कड्ढी लेई। ओह् कताब तुसें कड्ढी त्रोड़ी। बड़ी बारी असें दिक्खने कताबां पेदी पेदी अद्धे चूहे खाई ओड़दे, अद्धी सिनक लग्गी जंदी, हैं, अद्धें गी दीमक लग्गी दी होंदी। की भला? बंद कारण इस वास्तै होई कि डोगरी च ना इक ते जेह्ड़ी विज्ञापन हे, ओह् थ्होंदे गै निं ऐ हे। दिक्खो, जिन्ने चिर सरकारां मदद निं करन, और में दिक्खना कि डोगरें बी उसी फलने फुल्लने च कोई मदद निं कीती ऐ। अच्छा। और एह् बड़े दुख दी गल्ल ऐ कि अज्ज तुस दिक्खो, डोगरी दी अखबार गै कोई निं निकलदी। जेह्ड़ी कोई निकलदी बी ऐ ते कोई 15 रोजा जां म्हीने आह्ली निकलदी ऐ, डेली अखबार कोई निं। डोगरी च डेली कोई मैगजीन निं, कोई चीज निं ऐ डेली। नमस्ते, अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर उप्पर तुसें सारे लोकें दा मता मता मल्हार करनी आं। डोगरी, डोगरी जेह्ड़ी कि बड़ी मिट्ठी भाशा ऐ, जेह्ड़ी कि साढ़े डुग्गर प्रदेश दी शान ऐ, और साढ़े खाल्ली डुग्गर प्रदेश दी निं, हिमाचल दे किश इलाके, पंजाब दे किश इलाके ते पाकिस्तान दे बी नेड़े नेड़े दे जेह्ड़े लोक न, ओह् बी इस भाशा गी जेह्ड़ा बोलना और सुनना जेह्ड़ा ओह् पसंद करदे न। इन्नी जद्दोजैह्द दे बाद डोगरी भाशा अठमें शेड्यूल च ते आई ऐ, पर आने दे बाद एह् भाशा ने किन्नी तरक्की होर कीती ऐ, इस भाशा गी असें किन्ना मान सम्मान जेह्ड़ा ओह् होर दित्ता ऐ, एह्दे उप्पर गल्ल करन ताईं अज्ज मेरे कन्नै न जि'नें डोगरी ताईं इन्ना कम्म कीता ऐ। तुसें इ'नेंगी रेडियो उप्पर बी सुनेआ होना, तुसें इ'नेंगी टैलीविजनें उप्पर बी दिक्खेआ होना, और इक बड्डे टैलीविजन तो हून एह् साढ़े कन्नै जुड़े दे न, इक निक्के हारे न्यूज़ पोर्टल उप्पर हून कम्म करा दे न साढ़े कन्नै, मेरे कलीग न, मेरे गुरु न, में बड़ा किश इं'दे कोला रोज जेह्ड़ा ऐ ओह् सिखदी रौह्न्नी होन्नी आं। बड़े ऐसे नमें वर्ड जेह्ड़े न मिगी रोज सिक्खने गी थ्होंदे डोगरी च, ते अज्ज इं'दे कन्नै मलाटी तुं'दी करागी। में दस्सन लगी आं तुसें कि इं'दा नांऽ ऐ सुरिंदर सागर जी होर, ते में ते सर गै आखगी, की के में ते बड़ा किश सिक्खनी आं इं'दे कोला, ते में ते सर बोलियै गै इंट्रोड्यूस करवागी। मेरे कन्नै सुरिंदर सागर सर होर न, ते इ'नें जिन्नी मैह्नत कीती ऐ डोगरी भाशा ताईं, ओह् इं'दे कोला गै पुच्छने आं कि इं'दी जर्नी केह् किश रेही। ते सागर सर, पैह्लें ते मता मता मल्हार तुं'दा सिद्धी लकीर च। तुं'दा बी मता मता। ते सागर जी, पैह्लें मिगी एह् सनाओ, शुरुआत कि'यां होई ही? स्कूलिंग प्राइवेट स्कूल च होई, सरकारी स्कूल च होई? तुस अखनूर दे रौह्ने आह्ले ओ, है ना? हां, अखनूर कोल। अखनूर दे रौह्ने आह्ले ओ। कि'यां किश शुरुआत रेही, कि'यां कि'यां तुस इस भाशा कन्नै जेह्ड़ा ओह् होर जुड़दे रेह्? दिक्खो जी, शुरुआती जेह्ड़ी मेरी शिक्षा ऐ, ओह् मेरी नागपुर दे कोल इक, महाराष्ट्र नागपुर सिटी ऐ। अच्छा। ओह्दे कोल गै इक कामटी शैह्र ऐ, उत्थै सेंट जोसेफ स्कूल हा जेह्ड़ा, उत्थूं मेरी मुंढली शिक्षा मेरी उत्थै होई। अच्छा। ठीक ऐ, की के फादर साहब जेह्ड़े हे, ओह् आर्मी च हे ते अस उत्थै हे। उसदे बाद फिर अपने ग्रांऽ आई गे। उत्थूं दी पढ़ाई जेह्ड़ी ही, ओह् किश होर स्हाबा दी ही। जिसलै ग्रांऽ आए ते फिर घरा गै बोरी लेइयै जाना ते लसूड़ हेठ बेहियै पढ़ाई करनी, ते उत्थै शुरू होई। ते रेही गल्ल डोगरी आह्ली बक्खी औने दी, ते फिर एह्दा जेह्ड़ा डोगरी लिखने दी जेह्ड़ी शुरुआत ही, ओह् मिगी बचपन कोला गै ही। अच्छा। ठीक ऐ, डोगरी कन्नै में बचपन कोला गै जुड़े रेह् तुस। जुड़े दा रेहा। और में तुसेंगी दस्सां, डोगरी मिगी बोलना गै बड़ा शैल लगदा। अज्ज दी में डेट च तुसेंगी दस्सां, में कुतै बी टुरी जां, जम्मू होआं, बाह्र जां, दिल्ली जां, जित्थै बी में जां, में डोगरी गल्ल करनी। ओह् दकानदारा कोल बी जाङ ना, में उत्थै बी डोगरी गै गल्ल करनी। की के दिक्खो, डोगरा जेह्ड़ी बोल्ली ऐ, एह्दा कोई मकाबला थोड़े ऐ। बिल्कुल। तुस इतिहास दे बरके फरोलो, उत्थै दिक्खो कि डोगरा कौम केह् ही। डोगरे कौम, डोगरा देश दियां सरहद्दां जेह्ड़ियां हियां, एह् किन्नी दूर हियां। जिस दी भाशा, जिस दा इतिहास इन्ना समृद्ध ऐ, बिल्कुल। इन्ना ताकतवर ऐ, ते उसी ते अपनी भाशा बोलने च शर्म मसूस निं होनी चाहिदी। बिल्कुल। असेंगी ते फखर ऐ, असेंगी गर्व ऐ कि अस डोगरे आं, की के डोगरें कुर्बानियां घट्ट निं दित्तियां इस देश ताईं। तुस दिक्खी लैओ, जिन्नियां बी लड़ाइयां होइयां, जदूं बी दुश्मन ने डोगरें साढ़े देश आह्ली बक्खी भैड़ी नजर कीती, ते डोगरे पिच्छे निं रेह्। इस बास्तै डोगरी साढ़ी मां बोल्ली ऐ, डोगरी साढ़ी मां ऐ, इसी बोलना साढ़ा फर्ज ऐ। बिल्कुल। की के अगर ओह्दे जागत गै, ओह्दे ञ्याणे गै डोगरी निं बोलङन, ते फ्ही स्हेई गल्ल। वैसे बी जेह्ड़ियां कौमां अपनी मां बोली, अपने बिरसे गी, अपनी पछोकड़ गी, अपनी संस्कृति गी, अपने लिबास गी, अपने खान पान गी भुलदियां न, उं'दा इस धरती परा वजूद खत्म होई जंदा और उं'दा सर्वनाश होई जंदा। बिल्कुल, इस स्हेई गल्ल आस्तै आखी तुसें। इ'नें सभनें चीजें गी संभालियै रक्खना चाहिदा। साकिर सर, इक होर चीज तुं'दे कोला पुच्छना चाह्गी कि पत्रकारिता, एह्दे च तुस कि'यां बड़े भला? एह् एह्कड़ी गली च कि'यां बड़े? इस गली च और इक होर, माफी चाह्न्नी, इक होर सवाल एह्दे कन्नै होर जोड़ना चाह्गी कि किश होर सोचे दा हा? हां, दिक्खो। इस लाइन च कि'यां बड़े? इ'यां घर आह्लें दी कोई ख्वाहिश ही कि जागत मेरा एह् करे, जागत मेरा ओह् करे, जां असें अक्सर दिक्खने होन्ने कि ग्रां आह्ली बक्खी मैक्सिमम लोकें दी सोच इ'यै होंदी ना कि फौज च भर्ती होई जाए मेरा जागत। जी, जी। ते केह् तुसें बी कदें नेईं, फौज मेरी ते मुंढा कोला गै इ'यै ख्वाहिश ही कि में आर्मी ज्वाइन करां। अच्छा। ठीक ऐ। की के तुं'दे पिता जी बी ऐ हे। हां, वैसे बी मेरा, की के आर्मी जेह्ड़ी ऐ ना, ओह् बड़ा उं'दा अनुशासन होंदा। बिल्कुल। हर चीज उं'दी इ'यां बड़ा तरीकाकार बड़ा अच्छा होंदा। ते लेकिन घर आह्लें बी उस बक्खी नेईं जान दित्ता, की के घरै दे फादर साहब आर्मी च हे, ते ओह् बी इक रेहा। दूआ ऐ कि पत्रकार इस बक्खी ते मेरा कोई रुझान गै निं हा। अच्छा। पैह्ली गल्ल में तुसें दस्सां। दूआ एह् हा भई मिगी डोगरी लिखने दा शौक हा, की के में गीत शीत, गीतो भरी कहानी जां नाटक ओह् लिखदा हा। लिखदे। फिर ओह् में जिस बेल्लै रेडियो गेआ, एह् में 1988-89 दी गल्ल ऐ, उस बेल्लै बस इस बक्खी मेरा जेह्ड़ा रुझान ऐ ओह् बधदा गेआ। ते फिर रेडियो दे बाद फिर में कश्मीर टाइम्स ज्वाइन कीती। उत्थै तुस अखबार इक पूरी जेह्ड़ी ऐ जम्मू प्रभात जेह्ड़ी आंदी। एह्दे कोला, जम्मू प्रभात कोला पैह्लें उत्थै इक दैनिक कश्मीर टाइम्स इक बरका निकलदा हा, डोगरी टाइम्स। अच्छा। उसी डोगरी दे बड़े नामवर शायर होए न। सारें कोला पैह्लें ओह् कुंवर वियोगी जी, जी। उ'नें ओह्दा संपादन कीता। ओह्दे बाद वेदपाल दीप, जेह्ड़े डोगरी दे गजल गो शायर, बड़े उच्च कोटि दे शायर विद्वान हे और बड़े सीनियर जर्नलिस्ट हे, साहित्यकार हे, उ'नें ओह्दा संपादन कीता। उं'दे बाद फ्ही में ओह् डोगरी टाइम्स जेह्ड़ी ऐ, अच्छा। हां, कम्म में वेदपाल दीप हुंदे कन्नै बी कीता, कुंवर वियोगी हुंदे कन्नै बी कीता, केहर सिंह मधुकर हुंदे कन्नै बी कीता, की के बड़े, अगर डोगरी लिटरेचर, डोगरी कविता चा तुस केहर सिंह मधुकर गी कड्ढी ओड़ो, ते डोगरी कविता जेह्ड़ी ओह् अद्धी गै होई जंदी। बिल्कुल। गजलें दी जेल्लै अस डोगरी दी गल्ल करने आं, ते वेदपाल दीप होर अगर ओह्दे बिच्चा निकलन, ते फ्ही बी बड़ा फर्क पौंदा। इस बास्तै बड़े, इ'यां कुंवर वियोगी होर हे, बड़े अच्छे गजल गो शायर हे और बड़े अच्छे राइटर हे। ओह् एयर फोर्स दे बहुत बड्डे ऑफिसर रिटायर होए दे हे। ते उ'आं इं'दा त्रौनें दा जेह्ड़ा इस स्वर्गवास होई गेदा। अच्छा, अच्छा। ते कश्मीर टाइम्स दी में गल्ल करा दी ही कि कश्मीर टाइम्स च तुस इक कल्ले जी हे जेह्ड़े पूरी अखबार जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी च हां, कड्ढनी पौंदी ही। बिल्कुल, तुस ओह् तुं'दे ताईं किन्ना औखा होंदा हा जां सौखा होंदा हा? ते कन्नै इक होर चीज पुच्छगी, केह् ओह्दे च कोई मश्हूरियां बी लगदियां हियां, नेईं लगदियां? दिक्खो, पैह्ली गल्ल ते ऐ कि ओह् जेह्ड़ा पेज हा, ओह् दैनिक कश्मीर टाइम चलदा हा। फिर ओह्दे बाद इक पूरी अट्ठें पेजें दी, पैह्लें छें पेजें दी आई, फिर अट्ठें पेजें दी जम्मू प्रभात अखबार निकली। ते चली ओह् काफी दशक कोला मते चिर चली। फ्ही बंद होई गेई ओह् अखबार। की भला? बंद कारण इस वास्तै होई कि डोगरी च ना इक ते जेह्ड़ी विज्ञापन हे, ओह् थ्होंदे गै निं ऐ हे। दिक्खो, जिन्ने चिर सरकारां मदद निं करन, और में दिक्खना कि डोगरें बी उसी फलने फुल्लने च कोई मदद निं कीती ऐ। अच्छा। और एह् बड़े दुख दी गल्ल ऐ कि अज्ज तुस दिक्खो, डोगरी दी अखबार गै कोई निं निकलदी। जेह्ड़ी कोई निकलदी बी ऐ, ते कोई 15 रोजा जां म्हीने आह्ली निकलदी ऐ। डेली अखबार कोई निं, डोगरी च डेली कोई मैगजीन निं, कोई चीज निं ऐ डेली। गल्लां ते अस बड़ियां करने आं, बड्डी बड्डियां करने आं। ते रूह् किन्ना खट्टा होंदा उस बेल्लै कि में इक टैम उप्पर पूरी डोगरी अखबार जेह्ड़ी ऐ ओह् कढदा हा, ते अज्ज दे टैम उप्पर एह् दिक्खने गी थ्होंदा ऐ कि है ही निं। है ही निं। और जिस बेल्लै में तुसें दस्सां, जेल्लै अठमें शेड्यूल च होआ दी, ते केई एजेंसियां जेह्ड़ियां न, ओह् सर्वे करदियां न, एह्दे च केह् निकलदा। बिल्कुल। उस बेल्लै जेह्ड़ा ओह् इक पेज निकलदा हा डोगरी टाइम्स, उ'न्नै बड़ी मदद कीती। अच्छा। ठीक ऐ, केईं बारी मिगी बी फोन औने जां मेरे कोल बी केईं टीमां औनियां, भई डोगरी च केह् केह् निकला दा, ते फिर में दसदा उ'नेंगी भई डोगरी च, फिर बाद च जिसलै जम्मू प्रभात निकली, ओह् बी होआ। लेकिन ओह्दे च एह् होआ भई सरकारी तौर उप्पर बी कोई निं होई, ते डोगरें बी उस अखबारा गी जां अपनी भाशा गी बचाने ताईं ओह्दे च मदद कोई निं कीती। हां, उ'नें जेह्ड़े साहित्यकार हे केईं, उं'दा बड़ा धन्नवादी आं में, उ'नें बड़ी मदद कीती। उ'नें अपने लेख, अपने जेह्ड़े उपन्यास, ओह् दित्ते छापने गी, प्रकाशत करने गी। बड़ा मटीरियल, मटीरियल दी कोई कमी निं ऐ ही, की के डोगरी च मटीरियल किट्ठा करना, समग्री किट्ठी करनी बड़ी बड्डी गल्ल ऐ, की के तुसें गी ऑनलाइन कक्ख निं मिली सकदा। बाकी अगर तुसें अंग्रेजी दी, हून इस जमाने च तुसें हिंदी, उर्दू, कुसै बी भाशा दी अखबार कड्ढनी होऐ, कोई मुश्कल निं ऐ, की के तुसें सब किश ऑनलाइन थ्होई जाना। तुं'दे कंप्यूटर च थ्होई जाना। इक बारी उसी करो ते जिन्ना मर्जी मटीरियल तुस लेई लैओ। लेकिन अज्ज बी डोगरी च अगर तुसें अखबार कड्ढनी ऐ, बड़ा मुश्कल ऐ, की के सारा तुसें अपने हत्थें करना। हून 8 पेज दी अखबार कड्ढना कोई जोक निं ऐ। 8 पेज दी अखबार, बड़ा मटीरियल लगदा उसी, लेकिन एह् सारा हत्थें करना और हत्थें गै सारा मटीरियल लिखना। इक टीम ही मेरे कन्नै, फिर में बनाई दी ही टीम इक, उ'नें कम्म कीता। और में, जिन्ने बी बंदे मेरे कन्नै जुड़े, मेल जुड़े जां फीमेल जुड़े, उ'नें मेह्नत बड़ी कीती। अच्छा। ठीक ऐ, हून अग्गें सरकारां बी केईं चांह्दियां न, की के जेह्ड़ियां पूर्व सरकारां, की के मजूदा सरकार जेह्ड़ी ऐ, मिगी लगदा ऐ कि डोगरी भाशा गी बचाने ताईं काफी गंभीर लग्गा करदी ऐ। लग्गा करदी, यानी कि जि'यां कि हून अठमें शेड्यूल च ते चलो एह् शामल होई गेआ। चलो, अठमें शेड्यूल च ते शामल होई, एह्दे बाद च एह् सानूं दिक्खने गी थ्होना चाहिदा हा कि जित्थै साढ़ी जम्मू स्मार्ट सिटी बना दी, बड्डे बड्डे बोर्ड असें दिक्खा ने जगह जगह लग्गे दे कि एह् फलाना इलाका ऐ, एह् फलाना इलाका ऐ। उस बोर्ड दे उप्पर जि'यां असें पंजाब च दिक्खने कि पंजाबियें अपनी भाशा गी केड्डा अव्वल जेह्ड़ा दर्जा दित्ते दा, एड्डा बड्डा स्थान दित्ते दा कि पैह्लें उं'दा कोई बी बोर्ड तुस दिक्खी लैओ, भाएं दकानें दे बोर्ड दिक्खो, तुस मते बोर्ड दिक्खा दियां ओ। बैंक दे, बिल्कुल, बैंक दे बोर्ड दिक्खो, कोई बी बोर्ड दिक्खी लैओ, पैह्लें उप्पर पंजाबी भाशा च लिखे दा होंदा, ख'ल्ल होंदी हिंदी जां अंग्रेजी। हां जी, हां जी। ते जे अठमें शेड्यूल च आई ऐ, ते ओह्दे बाद च जेह्ड़े हून नमें नमें बोर्ड लग्गे न, ते उत्थै तुसें निं लगदा कि कुतै उप्पर डोगरी च पैह्लें बड्डा बड्डा लखोना चाहिदा? कागतें पत्तरें ते में सुनना बी बड़ा किश होआ दा डोगरी ताईं। पर जमीनी सतह पर जेल्लै तुस झांकी मारो जां नजर मारो, ते कक्ख निं। किश निं थ्होंदा। हां जी, अठमें शेड्यूल च बी डोगरी आई, ओह्दा केह् फायदा होआ? भाई, मिगी ते कोई लब्भा निं। हां, किश लोकें गी लग्गा होग एह्दा फायदा, ते ओह् होई सकदा ऐ। लेकिन में जाती तौर पर दिक्खेआ, मिगी ते कोई लब्भा निं ऐ। की के इक अखबार ही, ओह् बी बंद होई गेई। जेह्ड़ियां होर इक दो अखबार निकलदी हियां, ओह् बी बेचारियां खीरी साह् लै करदियां न, होई सकदा ओह् बी बंद होई जान। ते अगर अखबारां गै, जेह्ड़े दूरदर्शन तुं'दा जम्मू खु'ल्लेआ हा, किन्ने डोगरी दे प्रोग्राम उत्थै बंद होए। ते एह् अठमें शेड्यूल दे बाद गै होए ना, पैह्लें थोह्ड़े होए न। पैह्लें ते फिर चलदे हे, कुसै ने कोई आवाज निं चुक्की, डोगरी दे प्रति कोई आवाज निं कोई गल्ल निं चुक्की। चुक्की गै निं। बड़े संगठन बने दे न, बड़े संस्थां बी बनी दियां न, लेकिन जेल्लै डोगरी दे प्रचार प्रसार दी गल्ल औंदी ऐ ते कोई आवाज ही निं चुकदा। हून दिक्खो, जि'यां कि हून उसी जम्मू कश्मीर दी सरकार ने उसी सरकारी भाशा बी घोशत कीता। अस एह् निं आखदे, कश्मीरी गी कीता, बड़ी खुशी दी गल्ल ऐ, की के ओह् बी, कश्मीर बी अपना ऐ। लेकिन कश्मीरी गी बी उन्ना गै थाह्र थ्होना चाहिदा जिन्ना डोगरी गी। डोगरी गी बी थाह्र देना चाहिदा। कश्मीर च तुस इ'यां करो, कश्मीरी च लिखो, जिन्ने बी बोर्ड न, जिन्ना बी, की के जेल्लै सरकारी भाशा तुसें एह्दी अनाउंसमेंट करी ओड़ी ऐ, सरकारी भाशा करी दित्ती गेई ऐ डोगरी, ते डोगरी च कम्म कुत्थै होआ दा? किन्ने पटवारी तुसेंगी फर्द जेह्ड़े न डोगरी कट्टियै देआ करदे न? किन्नियां तुसेंगी जेह्ड़ियां सरकारी हस्पतालें दियां स्लिपां जेह्ड़ियां थ्होआ दियां न, जां तुसेंगी जेह्ड़ा मैडिकल रिकार्ड थ्होआ दा, डोगरी थ्होआ दा? बिल्कुल। कोई निं थ्होआ दा। किन्नियें होर चीजें, तुस कोई डेट ऑफ बर्थ लैन जंदे ओ जां कुतै कोई एफआईआर दर्ज करवांदे ओ ते डोगरी च होआ दी ऐ केह्? बिल्कुल निं। ते फिर एह् जेह्ड़ी डोगरी गी इसी सरकारी भाशा घोशत कीता ऐ, ते बोर्ड तुस जम्मू शैह्रा च दिक्खो, जिन्ने बी लग्गे दे, कोई है डोगरी लग्गे दा? अंग्रेजी। हां, डोगरी च लगदे न, पर डोगरी दी जेही तेही फेरी ओड़ी होंदी, गलत लिखे दा होंदा। डोगरी दे केईं बारी में दिक्खे न बोर्ड लग्गे दे। हून जेल्लै डोगरी गी सरकारी शैह्र कुतै लब्भे, तुसें केह्ड़ा इलाका दिक्खी हून लगा ना तुसें दस्सन, जेल्लै डोगरी गी सरकारी भाशा घोशत कीता सरकार ने, ते बड़े बड़े ममारखें दे बोर्ड लग्गे, लेकिन ओह्दे डोगरी गलत लिखी दी ही। कदें लिखी दी होग। उ'ऐ ना, अगर तुस डोगरी गलत लिखा दे ओ बिच, ते मिगी निं लगदा कि एह् डोगरी ताईं अच्छी गल्ल। सीरियस निं ऐ। नेईं, ओह् निं ऐ, गंभीरता निं ऐ, इ'यां गै खाना पूर्ति ऐ। लेकिन पूर्व जेह्ड़ियां सरकारां न, उ'नें ते डोगरी ताईं मिगी निं लगदा कि किश कीता होऐ। ठीक ऐ, लेकिन मजूदा जेह्ड़ी एह् प्रशासन ऐ जेह्ड़ा यूटी दा, एह् मिगी लगदा कि थोह्ड़ा हारा गंभीर ऐ। ते होई सकदा भई एह्दे दिन बी थोह्ड़े जेह्ड़े न भई चंगे औन, की के डोगरी ते हून मिगी लगदा कि थोह्ड़ी लिस्सी होई गेदी ऐ, भाशा साढ़ी लिस्सी होआ दी ऐ। हां, ओह् तां है ही ऐ। सागर सर, तुसें बथेरी बारी कम्म जेह्ड़ा ओह् पंजाब बी करन गे ओ, कम्मा दे चलदे ना, ते उत्थै अपनी भाशा गी लोक किन्ना मान सम्मान दिंदे न, अपने छाती कन्नै लाइयै रखदे न। और सानू पंजाबियें कोला केह् सिक्खना चाहिदा? पंजाबियें कोला एह् सिक्खना चाहिदा ऐ कि अपनी बोल्ली, अपनी भाशा, अपना विरसा, ओह्दी कि'यां, दिक्खो, उत्थै बी बदलाव बड़े आवा दे न, आधुनिकता उत्थै बी आवा दी ऐ, संगीत च बी बड़ा बड्डा फेर बदल होआ। एह् सिर्फ पंजाबी च निं होआ दा, एह् दक्खनी भारत च टुरी जाओ, जित्थै बी टुरगे ओ तुस, पूरे संसार च जाओ, बड़ा चेंज आवा दे। की के पूरा संसार जेह्ड़ा ऐ, एह् हून इक इंटरनेट बनी गेदा ऐ, इक क्लिक करो ते तुस कुतै बी पुज्जी सकदे ओ। अंग्रेज बने दे सारे। बने दे न। हां। लेकिन बदलाव आवा दा ऐ, बदलाव आने दे बावजूद बी उं'दी लोकप्रियता दिक्खो तुस किन्नी ऐ। पंजाबी तुस कुतै बी टुरी जाओ, इंग्लैंड टुरी जाओ, अमरीका टुरी जाओ, आस्ट्रेलिया टुरी जाओ, कुतै बी जाओ टुरी, लेकिन तुसें सामनै सेही होआ पंजाबी ऐ। ते साढ़े डोगरें दा ऐ भई ग्रां दा उठी 4 दिन बंदा शैह्र रेही जा ते केह् ओह्दा ग्रां जंदे गै ओह् अपनी गै भाशा लेई पवै बोलन। हिंदी, में लीडर बड़े दिक्खे न, हिंदी बोलङन, लेकिन उच्चारण डोगरी कोला बी भैड़ा। भई अगर नेईं तुस बोली सकदे, नेईं तुसेंगी हिंदी बोलना औंदी ते डोगरी बोलो ना भाई। ठीक ऐ, डोगरी बोलो, की के जिन्ना तुस बोल, दिक्खो, प्रेरणा स्रोत जेह्ड़े लोक न, उ'नेंगी जिन्ने चिर ओह् इस बक्खी ध्यान निं देङन। सारें कोला बड्डा एह् ऐ भई सरकार ने बी ते लोकें बी, एह्दे च लोकें दा बी कसूर ऐ। में सरकार गी पर बी इन्ना दोश निं लांदा, एह् लोकें दा बी कसूर ऐ। इ'नें डोगरी भाशा दे प्रचार प्रसार ताईं गंभीरता निं दस्सी ऐ। ठीक ऐ? बिल्कुल। इस कन्ना सुनेआ, इस कन्ना कड्ढी ओड़ेआ। अगर मुंडलियें जमातें कोला डोगरी भाशा, दिक्खो हून पंजाबी दिक्खो तुस, आड़ा ऊड़ा कोला शुरू करी लैंदे। शुरू तो। शुरुआत थों। बच्चे गी सखांदे। तुस किन्नियें कंट्रियें च जेह्ड़े न, पंजाबी रौंह्दे न, उत्थै दिक्खो उ'नें कि'यां पंजाबी अपनी सांभियै। तुसें कनाडा टुरी जाओ, तुसें पता निं लगदा भई तुस पंजाब आए दे ओ जां उत्थै आए दे ओ। ओह् जिंदा दिल। बाहर जाइयै बी अपनी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् जिंदा रखदे न। और अज्ज दिक्खो तुस, उं'दे किन्ने चैनल न पंजाब दे, उं'दे कोल मंच किन्ना ऐ? डोगरें कोल केह् मंच ऐ? हाली भला ते रेडियो कश्मीर जम्मू दा होऐ, आकाशवाणी जम्मू दा, जि'नें डोगरी गी संभालियै रक्खेआ। और में दस्सना कि अगर आकाशवाणी जम्मू नेईं होंदी ते शायद डोगरी दी हालत एह्दे कोला बी खस्ता होंदी, की के उ'नें भाशा गी समृद्ध बनाने च उ'नें बी योगदान दित्ता। और रियासती कल्चर अकैडमी जेह्ड़ी ऐ, एह् बी इस बक्खी जिन्ने उं'दे कोल साधन वसीले हैन, उसदे माध्यम कन्नै लग्गी दी ऐ। पर तुसें एह् निं लगदा कि अकैडमी आह्ले डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् अकैडमी तक गै रक्खी दी, ओह् कदें बाह्र निं आंदी सानूं लब्भी? की के जे ओह् ओह्दा उस चीज दा इन्ना प्रचार करदे, की के असें जेल्लै जन्ने आं ना, कताबां दिखचै ते बड़ी सारियां कताबां जेह्ड़ियां पेदियां, हां, महाराज, एह् साढ़ी कताब असें इक कड्ढी लेई, एह् असें अपनी दूई डोगरी कताब कड्ढी लेई। ओह् कताब तुसें कड्ढी त्रोड़ी, बड़ी बारी असें दिक्खने कताबां पेदी पेदी अद्धे चूहे खाई ओड़दे, अद्धी सिनक लग्गी जंदी, हैं, अद्धें गी दीमक लग्गी दी होंदी। ते ओह् कताबां साढ़े तक पुज्जियां गै निं ऐ, जद लोकें तक पुज्जे निं ते लोक फिर कि'यां इंटरस्ट पान? दिक्खो, डोगरी च एह् बी इक, एह् उं'दे च पता निं केह् कमी ऐ कि डोगरी पढ़ना गै निं चांह्दे ओह्। ठीक ऐ, कताबां बड़ियां छपोइयां, लिटरेचर बड़ा। इंटरस्ट बी ते निं पाया ना उ'नें, खाल्ली अपनी कताब इक छापी, चार फोटो खचाई ओड़े कि इक अखबार च फोटो आई। होंदा एह् ऐ भाई, शुरुआत जेल्लै होई ही डोगरी, जेल्लै डोगरी संस्था दी नींह् रक्खी गेई, उसदे बाद जेह्ड़ा ओकड़ा दौर हा, मुंढला दौर हा जेह्ड़ा डोगरी दा, उत्थै जि'यां दीनू भाई पंत हुंदी शैह्र पैह्लो पैह्ल गे, यश शर्मा हुंदे गीत हे, केहर सिंह मधुकर हुंदियां कवितां हियां, वेदपाल दीप होर हे, पद्मा सचदेव ही, जिन्ने बी पराने, जिन्ने बी राइटर न, ओह् जेह्ड़ा समें ऐ, ओह् हून निं रेहा। की के एह् उस बेल्लै एह्दी जेह्ड़ी रफ्तार ऐ डोगरी दी लोकें दे च मट्ठी होनी चाहिदी ही। ठीक ऐ, की के उस बेल्लै इक मुहिम चला दी ही, लेकिन ओह् मुहिम, जेह्ड़ी मुहिम उस बेल्लै चली ऐ, इस बेल्लै ओह् उप्पर होनी चाहिदी, गासै उप्पर होनी चाहिदी ही, पर ओह् गासै उप्पर निं गेई, ओह् बल्लें ओह् ख'ल्ल औंदी गेई। और अज्ज ओह्दा जेह्ड़ा म्यार ऐ, म्यार ते चलो ठीक ऐ जिन्ना बी ऐ, ठीक ऐ, म्यार ठीक ऐ, चला दा, लेकिन ओह् जेह्ड़ा ग्राफ ऐ ओह्दा प्रचार प्रसार दा, ओह् उप्पर निं गेआ। उस बेल्लै उप्पर गेआ, पीक उप्पर गेआ। ठीक ऐ, उस बेल्लै हिंदी दे बड़े अच्छे राइटर बनी सकदे, जेह्ड़े कि राश्ट्री स्तर उप्पर अपना नांऽ कमाई सकदे, उं'दे च बिल्कुल। इन्नी समर्थ ही उं'दी कलम च, लेकिन उ'नें कीता कि नेईं, असें अपनी मां बोली दी सेवा करनी ऐ। उ'नें डोगरी च लिखना शुरू कीता और ओह् काफी लोकप्रिय होए और लिखा उं'दी कलम च। लेकिन जि'यां-जि'यां समें गुजरदा गेआ, एह् उप्पर चढ़ना चाहिदा, एह्दा ग्राफ जेह्ड़ा ऐ, ओह् ख'ल्ल औंदा ख'ल्ल आंदा गेआ। और उ'ऐ बदकिस्मती ऐ कि लोकें च बी ओह्कड़ा रुझान निं पेआ। लोकें च रुझान पौंदा ऐ, कि'यां पौंदा ऐ कि अखबारां होन, मैगजीनां होन, बिल्कुल। लोकें कोल जान ओह्दे च, ते ओह् गै निं रेहियां। यानी कि जेह्ड़े लोकें कोल पुज्जने दे माध्यम न, हून कल्ला रेडियो, की के दूरदर्शन ते है ही निं ऐ, पता निं हून जम्मू आह्ला चलदा बी ऐ जां बंद होई गेदा, ओह् बी कोई पता निं ऐ। लेकिन कल्ला रेडियो, हाल्ली बी लोक डोगरी दे प्रोग्राम सुनदे न, डोगरी गीत सुनदे न। उस स्हाबा दे लोक निं होंदे ना, ओह् गिने चुने दे लोक, में आखी सकनी कि इं'दा बड़े घट्ट लोक न जेह्ड़े बड़े जेह्ड़े, की के उं'दे कोल एह् साधन गै निं पुज्जे, कताबां पढ़ने दा शौक निं रेहा, ठीक ऐ। बिल्कुल। एह्दे च सरकारें दी जेह्ड़ा उदासीन रवैया हा, ओह् बी रेहा। ओह्दे च अकैडमी च बी केह् होंदा भई कताबां औंदियां न, जंदियां, कताबां हून बी छपोआ दियां न, लखोआ दा हून बी ऐ, लेकिन ऐसी लिखने दा बी केह् फायदा जे लोकें तक निं लोकें तक निं कताबां, विमोचन करी ओड़ेआ कताबा दा, जेह्ड़े चार जीव आए दे होंदे उ'नेंगी बंडी ओड़ियां, जां जिन्नै कताब छापी ऐ बचैरे ने, उन्नै पैसे खर्चे दे, ज्हारां रपेऽ लगदे न, उन्नै बी किश अपने रिश्तेदारें गी बंडियां, पर जेल्लै ओह्दी कताब गै निं बिकी, ते अगला अगली कताब छापने दा ओह् बी हिम्मत निं 10 बारी सोचदा, छापां कि नेईं छापां, लिखां कि नेईं लिखां। लिखां। सागर सर, तुस अखनूर आह्ली बक्खी दे ओ। शैह्रें च ते बच्चे, चलो, बच्चे केह्, अजकल ते बड्डे बी निं बोलदे डोगरी। नेईं, जम्मू गी, हून अज्ज दे दिनां च में जम्मू गी ते डोगरें दा शैह्र गै निं मनदा। कुत्थै तुस दस्सो, कोई तुसें लब्भा कोई रेह्ड़ी आह्ला, कोई फड़ी आह्ला, कोई दुकानदार डोगरी गल्ल करदा? कोई निं करदा। बहुत घट्ट बद्ध। बड़ा घट्ट ऐ भाई, जेह्ड़ा पराना साढ़ा जम्मू शैह्र ऐ, कोई पीर मिट्ठे आह्ली बक्खी जागे टुरी, हैं जी, जां गली कलोनी आह्ली इद्धर कुतै उप्पर जागे ते उत्थै लब्भी जाङन। अ'ऊं ओल्ड सिटी दी आं ते मी थोह्ड़े बहुते बंदे होने लब्भी जंदे न। पॉश एरिया दी गल्ल करां में, जे पुल पार जावां ते कोई निं लभदा मी उत्थै कोई गल्लबात करने आह्ला। ग्रां च अस दिखदे कि ग्रां च पैह्ले लोक डोगरी बोलदे, पर अजकल जिसलै असें बी जन्ने स्टोरियां करन ताईं, ते सानूं दिक्खने गी थ्होंदा कि अजकल ते उत्थै बच्चे केह्, बजुर्ग बी, जिसलै उं'दे कन्नै असें डोगरी च गल्ल करने आं कि "माता, एह् फलाने बंदे दा घर कुत्थै ऐ?" ते ओह् अग्गूं हिंदी दे जवाब दिंदा, "बेटा, इधर से उधर जाओ, उधर से उधर।" ते असें आपें हक्के बक्के होई जन्ने होन्ने कि असें सोचेआ चलो शैह्र दे ते बोलदे निं ऐ, चलो ग्रां आह्ले बंदें कोला गै जवाब जेह्ड़ा असें डोगरी च सुनगे, पर उत्थै बी अजकल असें दिक्खने गी थ्होआ दा कि हिंदी। ते तुस मिगी दस्सना हा, पैह्ला सवाल ते एह्, तुं'दे अपने किन्ने बच्चे न? दूई चीज एह्, केह् ओह् डोगरी बोलदे न जां उ'नेंगी बी हिंदी बाह् लग्गी दी ऐ? में तुसेंगी दस्सां, मेरे जेह्ड़े ञ्याणे न, मेरियां धियां न, अच्छा। ओह् स्टूडेंट न सेंट जेवियर दियां। अच्छा। ठीक ऐ, लेकिन तुस उं'दे नै डोगरी गल्ल करियै दिक्खेओ। अच्छा। में आखदा, मेरे कोला बी शुद्ध ते प्योर डोगरी बोल। दिक्खो, पैह्ली गल्ल ते एह् ऐ कि बच्चे स्कूलें पढ़ना, उ'नें अंग्रेजी बी पढ़नी, बिल्कुल। उ'नें हिंदी बी औनी। में एह् निं आखदा, की के दीनू भाई पंत होरें आखे दा, हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी ऐ मां। दादी थाह्र दादी ऐ ते माऊ थाह्र मां। दिक्खो, तुसें अंग्रेजी बोलनी ऐ, की के तुसें बाह्र निकलना, बिल्कुल। मजबूरी बी ऐ, कताबां पढ़नियां न, तुसें हिंदी बी बोलनी ऐ। में एह् निं आखदा भाई तुस सारियां भाशां छोड़ी ओड़ो, डोगरी बोलो। बिल्कुल। लेकिन अपनी मां बोली जेह्ड़ी ऐ, उस बक्खी ते ध्यान देओ। ञ्याणे सारे बोलदे न, लेकिन एह् ऐ भाई ग्राएं च हून ऐसी हवा, दिक्खो, पैह्ली गल्ल ते एह् ऐ कि हून ग्राएं च बी माऊ बब्बा गी अंग्रेजी बोलने, की के जेल्लै तुस अच्छे स्कूलें, दूए स्कूलें, की के बच्चे जेल्लै दाखल करान जागे ओ, अजकल उत्थै माऊ बब्बा दा बी टैस्ट होंदे। हां, में आपूं देन गेआ ते ओह् अंग्रेजी आखन, "में औंदी डोगरी, अंग्रेजी मेरा हत्थ गै बड़ा तंग ऐ।" में बी अग्गें अग्गें उ'ऐ सोचा नी कि मेरा बी तंग ऐ हत्थ। नेईं, तुसें पंजाबी, अंग्रेजी च। उ'नें पंजाबी च गल्ल करनी होनी ना तुं'दे नै, की के ओह् बी सिक्खनी पौनी। उ'ऐ ना, की के हून ते एह् ऐ, दिक्खो, सरकार बी इस बक्खी कोई ध्यान निं देआ दी ऐ। बिल्कुल। जेल्लै तुसें बच्चे पढ़ान जाना, उत्थै बी उ'नें तुं'दी गल्लबात जेह्ड़ी अंग्रेजी च इंटरव्यू लैना। बिल्कुल। क्यों भाई, डोगरी च क्यों निं? डोगरी साढ़ी सरकारी भाशा। इस बक्खी बी लोकें केह्, सरकार ने केह्, जेह्ड़े नुमाइंदे न लोकें दे, नेतागण न जेह्ड़े, लीडर लोक न, बाकी अवामी मसाइल जेह्ड़े न ओह् चुकदे न, बाकी बड़ियां गल्लां ओह् करदे न, लेकिन एह् जेह्ड़े इकड़े जां ते उं'दी नजरी च निं आवा दे ते जां ओह् बी डोगरी छोड़ियै कुतै होर दूई भाशा च जा करदे न। इस बास्तै ग्राएं च बी हालत जेह्ड़ी ऐ ओह् ठीक निं ऐ। बच्चे उत्थै बी हून अंग्रेजी ते हिंदी लगी पेदे बोलन, भामें जड़ ओह् हिंदी दी बी पुट्टा दे न। की के अगर उच्चारण मिक्स होई जंदी ना। उच्चारण दिक्खो, कमचोल पेई जंदा। कमचोल बी ऐसा पांदे न ना, ओह् गल्ल गै निं पुच्छो। इस बास्तै ठीक ऐ, तुस हिंदी बोलो, अंग्रेजी बोलो, लेकिन डोगरी गी भुल्लना निं। भुल्लना निं चाहिदा। ते तुसें सुन लेआ कि किन्नी शैल जेह्ड़ियां इ'नें गल्लां कीती। एह् ओह् शख्स न जेह्ड़े शुरू तों गै, जि'यां इ'नें सनाया कि शुरू तों गै इ'नेंगी डोगरी लिखने दा बी बड़ा चाऽ ही ते बोलदे ते डोगरी शैल है गै न, ओह् ते तुसें आपै सुनी लेआ ऐ। ते इं'दा बी आखना ऐ कि जिन्नी मैह्नत डोगरी च इ'नें कीती ऐ, जिन्ना बी इ'नें लिखेआ ऐ, बोलेआ डोगरी च, अफसोस इस गल्ल दा होंदा कि अज्ज बी असें दिखचै कि इन्नी मेह्नत करने दे बाद बी ग्राउंड लेवल उप्पर जे असें दिखचै ते कक्ख बी हैन्नी ऐ। डोगरी दा किश कम्म काज जेह्ड़ा ओह् नेईं होआ दा ऐ। हां, कागज़ें उप्पर गल्लां बड़ियां, भाशणबाजी च गल्लां जेह्ड़ियां न ओह् बथ्हेरियां निकलदियां। हां, डोगरें एह्, डोगरा वो, पग्ग पाई लेई, मुच्छां बधाई लेइयां, सुत्थन लाई लेई, हैं, नैंतियां पाई लेई। इं'दे कन्नै निं डोगरा कल्चर जेह्ड़ा ओह्, डोगरा कल्चर, डोगरी भाशा जे तुसें बचानी ऐ ते ओह्दे ताईं डोगरी सुननी बी पौनी, डोगरी बोलनी बी पौनी। जि'यां कि सर ने आखेआ कि डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ ओह् उं'दी मां ऐ, जेह्ड़ी हिंदी भाशा ऐ ओह् दादी ऐ, पर मां जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी भाशा ऐ। डोगरी बोल्ली जेह्ड़ी ऐ ओह् तुसें गी बोलनी बी चाहिदी, की के इन्नी मिट्ठी भाशा ऐ। जेल्लै में आपें पंजाब होन्नी आं ना, ते में कुतै स्टोरी करा दी होन्नी डोगरी च खलोइयै, कुतै बी शिड़का उप्पर खलोइयै, ते तुसें गी में दस्सां होएआ केह् मेरे कन्नै कि इक ट्रैफिक पुलिस आह्ला आया, ओह् खलोइयै चुप्प करियै पैह्लें मेरी स्टोरी सुनदे रेह्। बाद च उ'नें मिगी आखेआ कि तुस, आप जम्मू के हो? उ'नें हिंदी च मिगी पुच्छेआ, ते में आखेआ, "हाँ, अ'ऊं जम्मू दी आं।" "आपकी ये जो डोगरी लैंग्वेज है ना, हमें बहुत अच्छी लगती है, बहुत मीठी लैंग्वेज है ये।" ते में आखेआ, "हां।" में अग्गूं रिस्पांस दित्ता कि तुं'दी बी शैल ऐ, पंजाबी बी शैल ऐ। आखा दे, "ना, साढ़ी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् इ'यां जि'यां अस कुसै गी डांग मारा दे होन्ने, साढ़ी खड़ी भाशा ऐ।" सौह्रिये निं सुनी लैन। नेईं, नेईं, ओह् चलगा। अच्छा। क्योंकि ओह् बी हून डोगरी बोलन लगी पे न। नेईं, बड़ा अच्छा। मिगी पता भाई, इन्ना फखर ऐ तुसें भाई, ओह् सारें गै लेई पौना डोगरी बोलन। बिल्कुल, बिल्कुल। ते उ'नें मिगी एह् आखेआ कि साढ़ी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् खड़ी भाशा ऐ, तुं'दी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी मिट्ठी भाशा ऐ। ते उस बेल्लै में सच्चें आखेआ, मिगी इ'यां होएआ कि यार, जिस चाऽ कन्नै एह् बंदा इत्थै खड़ोइयै सुना दा ऐ, ते कदें मेरे कुसै डोगरे भैन भ्राऽ ने निं इन्ने चाऽ कन्नै सुनेआ और इक कॉम्प्लीमेंट दित्ता होग कि यार, साढ़ी अपनी भाशा किन्नी सोह्नी ऐ। बाह्र दे लोक साढ़ी भाशा गी पसंद करदे, पर सानूं पीड़ पौंदी ऐ अपनी भाशा बोलदे बी, अपनी भाशा सुनदे बी। ते में इ'यो आखगी डोगरेओ, जे तुसें अपनी पंछान रक्खनी ऐ जम्मू कश्मीर च बी ते जम्मू कश्मीर दे बाह्र बी, ते तुं'दे मूंह् उप्पर डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ ओह् होनी चाहिदी। मतलब, पनछोगगा कि'यां कि तुस जेह्ड़े ओ डोगरे ओ, ठीक ऐ? तुं'दे मूंह् उप्पर हिंदी भाशा होगी, अता पता तुसें कुछ होंदा निं अपने कल्चर दा, साढ़ा खान पान केह् ऐ, साढ़ा लाना पाना केह् ऐ, अपना साढ़ा इतिहास केह् ऐ, ते फिर अस कुत्थुआं आखगे कि अस डोगरे आं? तां करियै आखा नी आं कि जे अपना स्थान कुतै रखाना ऐ, सारियां भाशां जरूरियां न। में निं आखदी कि इक डोगरी दे पिच्छें लग्गे र'वो, बाकियां सारी छड्डी ओड़ो। सारियां भाशां जरूरी ऐ, पर जेह्ड़ी तुं'दी पंछान ऐ, ओह् डोगरी ऐ, ते सिक्खना शुरू करी ओड़ो हुनै तूं।